जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गया, शाम से मैं ह ब्लॉगिंग स्टार्ट करत हव। त अभी मैं ह चाय बनाए के तैयारी करत हव, काबर के ठंडा के मौसम में त चाय पीबे त अच्छा लगथे। अउ मैं आए हव अदरक लेहे बर, त एदे अदरक लेके जात हव, एला डालहूँ। अउ एती बर कपड़ा मन भी रखाए हवय, सुखाए रिहिसे त निकाले रहेंव। एमे मैं फोन ला रख, चाय पत्ती खतम हो गइस त डाले हव। त अदरक ला एदे कुचर ले, कुचर के डाल देथव चाय में। अउ डालहूँ शक्कर ला, शक्कर नहीं डाले हव, चाय पत्ती डाल डाले हव, शक्कर भर होते हैं। त मैं चाय में डाल डरे सब चीज ला। अब ओला खौलन देथव अउ बैठे बैठे छिलत रहेन आज एदे बटकर। एक बार छील के तो फिर खाए रहेन, तल के खाए रहेन अउ एदे फिर से छील के रखे हन। अब एला कल बनाबो भांटा आलू बटकर के सब्जी। किधर हो? चिंटू अउ दुर्गा दोनों जन खेलत हवय अउ दीदी ह निकालत हे सब सामान मन ला, जो भाजी वगैरह सुखाए रहेन ना, ओ मन ला निकालत हे। तो पहले चाय पी लेबो, ओखर बाद फिर कपड़ा मन ला घरी करबो बैठे बैठे। तो मोर चाय एदे अब डबके ले स्टार्ट होवत हे। अउ एदे मैं कपड़ा ल घरियाहूँ कहत रहें चाय पी के, तो दीदी एदे घरियाए लगिस कपड़ा मन ला। दो ठो बेडशीट ला निकाल देबे, दे मन ला। ए मन ला तो लगाए बर हे ना? नहीं, नहीं, ओमन लगे हे, तेन वाले लगे रही। अउ निकाल देबे, पुराना वाले हे ना दो ठो तेला। तो ये चिंटू भी आ गए। ए, चिंटू आ गया, टोपी लगाए हे। क्या बन के आया बेटा? क्या बने हो आप? क्या बने हो बताओ? क्या बने हो बता ना। आप घूमने गए थे ना, किसके साथ गए थे बेटा? कौन कौन गए थे घूमने के लिए गाड़ी में बूम बूम करके? हाँ, नहीं बताएगा अब। डायनासोर बना। अब नहीं लेके जाएंगे चिंटू को घूमू तो। ए, डायनासोर बने तो पूछी कती देखा तो। ए दे, आ दे, आगे ओकर पूछी हे रे, ए पूछी हे ना वो। फिर का खाथस बटकर? अभी तक पुरतेच हे के अउ दूसरा ले हस? अउ दूसरा दिसे? बीन के बटोर टोर के छोड़ के आवत हे। हाँ। ओतका टाइम अउ आरिस तो दे से अम्मा बटकर बहुत सारा, है ना? हाँ। अब एती बर मोर चाय भी एदे खौले लगिस, थोड़ा सा अउ पकाहूँ, ओकर बाद हो जाही। दूध वाले चाय से ज्यादा अच्छा लाल चाय लगथे। हाँ, होथे भी भाई, काहे के दूध वाले चाय तो गैस बनाथे, है ना? ये अच्छा रहिथे, सबसे बेस्ट लाल चाय। ये फिर से आ गया गोरिल्ला यहीं पे। नहीं, नहीं, मुझे डर लग रहा है, अब जाओ, अब जाओ, अब जाओ, मैं डर जाती हूँ। भाग गए। तो ये दे, मैं चाय पिए बर कटोरी वगैरह भी निकाली हूँ, छन्नी भी निकाली हूँ। चाय पियोगे? हाँ? डायनासोर चाय पियोगे? चाय नहीं पिएगा? डायनासोर चाय पिएगा? नहीं, गिर जाएगा, सब गिर जाएगा। छोड़, छोड़, छोड़ दे। इसको नहीं, इसको भीजा है। क्या है? नहीं, वो चाय दूंगी, चाय दूंगी। चाय नहीं पियोगे? उसे छोड़ दे ना, छोड़। बचाओ, बचाओ, डायनासोर, बचाओ, बचाओ। चलो, मैं चाय निकाल रही हूँ, चलो जाओ, जाओ, मैं चाय लेके आ रही हूँ आपके लिए, जाओ बाहर में बैठना। जाना बेटा, बेटा जी, चाय है गरम, गिर जाएगा, जाओ, मामी गुस्सा हो जाएगा फिर। उसमें पानी है, मस्ती मत करो। देख, सब ला चेक करत हे ना, कोन म का हे, कोन म का हे के। केती आए ले चाय, ए दे चाय। ए, नहीं पिएगा चिंटू चाय। त ए संगवारी हो, तुम्हर मामा भी आ गए हे क्रिकेट खेल के, जस्ट अभी आइस हवय। आके दे कपड़ा उपड़ा चेंज करत हे, मुंह हाथ धोवत हवय। चलो। काहे संगवारी हो के पसीना पसीना हो जाए रहिबे ना, त धूल धक्कड़ त आके मुंह कान अउ डेटॉल म अपन हाथ गोड़ मुंह सब धो ले साबुन म, तब ठीक लगथे। ऐसे अच्छा नहीं लगे। गंज बजासी लगथे। त चल आज ये फोटो भी ठोक देथन, रखाए हे उसने कब के। कब के नहीं, 2 दिन होइसे। कल के मतलब रखाए हे इसने। त फोटो। त ये दे संगवारी हो, चिंटू ह अपन से खुद दे डुबा डुबा के बिस्किट ला खाथे। त एती बेचारा अपन ये दे मस्त डुबा डुबा खाथे, सीख गे खाए बर। हन बेटा, बिस्किट खा रहे हो? हाँ? हाँ, मैं एती करत हूँ दिया जलाए के तैयारी। तो चलो मैं दिया जला लेत हूँ, ओखर बाद फिर आप मन से मिलहूँ। और तुहर मामा ओती बर गे हवय गाड़ी ला तोपे ढाके बर, पोंछ पाछ के। तो चलो चिंटू, आप खाओ बिस्किट, ओके? और खाना नहीं खाओगे? हाँ? खा बेटा, खा। अउ खुद से वो डब्बा से, ओदे हवय किचन में डब्बा, हरा कलर के ओदे दिखत हे, तेने म ले हेर के अपन खुद लेके आए हे, काहे के जानथे ओही म रखथे बिस्किट ला कहिके। त ये दे खा डरे, चा पानी वो पियत हे। भात ला भी इसने खाए सीख जाते, त भात ला ऐसे चिमटी में उठाथे, ऐसे, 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 ऐसे करके। त संगवारी हो, चिंटू ह सो के उठ गए हे, अउ पानी बिस्किट भी खा डले हवय। अउ अभी ये दे बैठे हो, देखा, ये दे ला मोजा अउ सैंडल पहना दिया, अउ अम्मा ला के दे ओढ़ाइसे। अब बैठे हे, अउ एती पापा ह रोटी बनात हवय, बिना तेल के ला सेंकही, तेल वेल नहीं डाले। अउ एक ठो अभी रखाए हवय। अउ एती बर दीदी मांजत हे बर्तन, अउ अम्मा भरत हे पानी। एक पता बोल चुके हैं, बेटी बेटा हवा, तो दोबारा बोलत हव, बेटी के दाई होइच रानी, अब बूढ़ा काल में भरिस पानी। अब एकर उत्तर ला बता। पानी भरो, आवत। चिंटू, चिंटू, क्या कर रहे हो? का करत हस? कैसे करत रहे, बता। क्या देखोगे? आय? त संगवारी हो, नाश्ता पानी तो हो गया, अब करत हन खाना बनाए के तैयारी। त भांटा, आलू अउ बटकर के सब्जी बनही। त चला, पहली मैं एला काट लेथव भांटा आलू ला, ओकर बाद फिर बनाबो सब्जी। अब पापा जाथे स्कूल, आज शनिवार हे, त सुबह स्कूल लगथे, त अब जाथे नाश्ता पानी करके। त एदे संगवारी हो, कटा गे भांटा अउ आलू ह। अउ एती बर पानियो भरावत हे, लेकिन अच्छा से नल ह नहीं चलत हे। गरम पानी हे संगवारी हो, भात नहीं बनत हे ओमा। अउ मैं ह खात हव रोटी, बचे रहिस थोड़ा से। अउ तुहर मामी होगी बर भांटा आलू काटत हे, बटकर बनाही। कति चल दिस? बाबू पीछू नहीं छोड़त हे, ओहा स्कूल जाही के, जाना थे के। कोनो डहर कोनो जवैया थे, तो जान डरथे। बटकर आलू के भांटा के साग आज बनही। मजा आही आज खाए म। छोटे भांट नहीं है ये। त जिखर जग हवय तेने मन ह तो खावत हे, जिखर जग नहीं है तेन मन कतिन खाही। ऐसी भी सब्जी जाना सकते हैं, सब्जी कतका कतका खाथे। केतका केतका खाथे, खाथे नानू। ले डाल। खावाथे। डाल। खाथे हो, खाथे हो, चल जा। हम ही खाथन। खावाथे। कल भाटा मुरई घला कतका कर रही थे ना। अब भले थोड़ा बहुत बचे ही। ओ दरी गे रहे ना मैं सुने, त दूसर दूसर के खेत ले टोर के लाए रहे ना मन ह। आधा दूसरा खेत में बहुत दूरिहा म, फेर तहाँ ले वापसी म आत आत। एतका एतका कन सबे खेत में। हाँ, ओतके ओतके कन साग हो गए। त कोकरो नुकसान भी नहीं होई, जब हमर सागो हो गए। अब ज्यादा रौंद देबे त गारियो देती। कौन रौंदे हे पीछे? बिस्किट ला। तेखर ले अच्छा संगवारी हो, थोड़ा थोड़ा अगर सब खेत में तोड़बो तहले हो जाए साग। अब तै का लाए बाटू? ए बाटू ले है। का धरे हच? हैं? त ये धरे बिस्किट, अब ओखर बिस्किट खाए टाइम हो गया संगवारी हो। संगवारी हो, दे मैं ह रोटी चटनी खा के आ गे हंव। अउ चटनी थोड़ा सा बचिस हे, ओला पिए हंव ना, त थोड़ा भरभरा गिस हे। पानी काले लाए हे। ए देखा कइसे हो गए हे। एला काबर गुस्सा हे, मैं बतात हंव संगवारी हो। मैं सोए रहे पहले, हाथ मुंह धो के आइस हे, ठंडा ठंडा हाथ म मोला छू दिस, त एला चिल्लाए हंव मैं ह, त गुस्सा हे पतोला ह। ओए। देखा? देखा ना, कइसे भागत हे। हाँ, थोड़ा नोक झोंक। खैर मना ला बोला, है ना? कइसे भागत हे? ओए, ओए। अभी गुस्सा हवय हा बहुत। चुरमुर लगा के चटनी में खाए हंव। ओए, बदल, बदल। अम्मा, अम्मा आगी से ही करत रहा था। त फेर काखर बर चटनी पीसत हस? स्कूल लेगी बाबू हो। स्कूल लेगे बर? का कहे हे? चटनी अउ रोटी लेके जाही। चिंटू, चिंटू, क्या कर रहे हो? बिस्किट को क्या कर रहे हैं? कहाँ लेके जाएगा उसको? ए! चल भाग, धर अपन बिस्किट ला। सब ला पूरा फेंक दिस पगला हा। कहाँ है और बिस्किट? ओही में हवा, वो खड्डा में रखे हैं बिस्किट वाला। जा लेके आ बिस्किट को। अरे, गेंद वाला कौन ला है जगह? यही वाला ही होता है। जा बिस्किट को लेके आ सबको। दे दे बिस्किट मन हवा है। चलो यहाँ से। ओही बड़े बड़े वाले जो है ना, हमर फोटो टोका तैसने वाले। तो लाए त रहे काजू एच खीला, वो मन कहाँ है? मैं तोर से बात करूँ। 12 ठी त लाए रहे। नहीं गोठियावत हे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। और अभी तक जेन जेन मन हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हा, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, घंटी ला दबाए ला झन भुलाहा, ताकि हमर कोई भी नवा वीडियो आए तो ओकर नोटिफिकेशन आप मन ला सबसे पहली मिले। त अइसने मया दुलार बनाए रखिहा, तब आप मन हमला देवा विदा। आप मन से फिर मुलाकात होई दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।